जय सिया राम। वाह भैया। वाह भाई। दाई पार्वती कथे, तोर करा पैसा हे धुन नी, तेला मैं नी जानों। हाँ। आज मोर बर सोना होना। होना। नहीं त मैं अभीच्चे मइके तन चल दूहूँ किहिस। शंकर भगवान कथे, त ले चला पड़ही। हाँ, अब अभीच्चे ले, अभीच्चे। अइसे? शंकर भगवान के ये धर, जा ले लेबे सोनार दुकान में, जा अइसे किहिस। ये धर किहिस शंकर भगवान ह ना, दाई पार्वती खुश होगे, मोर पति काला देत हे कहिके। वाह भाई। अउ अइसे अँचरा ल दताइस, ये दे, इम छोड़ दे किहिस, शंकर भगवान छोड़ दिस, अइसे गठिया के धर लिस दाई पार्वती ह। अच्छा। अब वो काय तेला नी जानिस। नहीं। वो खुशी के मारे मोर पति काला दे हे कहिके सोनार दुकान में चल दिस, कहाँ? खैरागढ़ में। अइसे? अउ सोनार दुकान में जा खड़े हे, सोनार कथे, बहिनी कहीं लेबे का वो किहिस। हाँ गा, मैं लुहूँ, का लेबे? मैं हा सोना लुहूँ गा, नगदी लेबे, धुन उधारी में लेबे, धुन पुराना चीज के बदला में लेबे? अइसे? पार्वती कथे, भैया, मोर पति काला दे हे गा, ओकरे बरोबर के मोला सोना दे दे। दे दे। सोनार कथे, काय आने हे तेला पलवा में छोड़ दे, अइसे किहिस। त पलवा अइसे बरोबर रिहिस गा, अइसे गठिया रिहिस, तेला हेरिस, अइसे झर्रा दिस। झर्राइस तहन ओ पलवा अइसे दब गे, एतिक टंगा गे। हाँ। अब सोनार चघाय के शुरू करिस, 1 ग्राम, 10 ग्राम, 2 तोला, आधा किलो, 1 किलो, 2 किलो। अच्छा। 2 किलो सोना चघ गे, तभो ले ओतिक भुइयां म दबे हे, एतिक टंगाएच हे। हाँ। सोनार कथे, कस वो बहिनी, ते काला आने हस वो? ते चढ़ाय तेतिक पलवा भुइयां म दबे हे, मैं 2 किलो सोना चघा डरेंव, तभो ले अइसे टंगाएच हे। अइसे? पार्वती कथे, महूँ नी जानों काय तेला गा, मोर पति सोना होना केहेंव, त काला दे हे। सोनार कथे, बहिनी, मोला त अइसे लगथे, ये दुकान भर के चघाहूँ, तभो ले तोर बरोबर में नी हो सके। अइसे? जा तोर पति ल पूछ के आ काय तेला किहिस। दाई पार्वती गिस शंकर भगवान के आगू म हाथ जोड़े जोड़े किहिस, स्वामी, हाँ। ते अइसन का चीज ल दे हस स्वामी? वाह भाई। जेतिक पलवा में हा चढ़ाय हंव, ओतिक पलवा भुइयां म दबे हे, अउ ओतिक पलवा म 2 किलो चघ गे, तभो ले टंगाय हे। हाँ। शंकर भगवान कथे, पार्वती, मोर बर सोना होना केहे ना, मैं मोर पाँव के धुर्रा ल दे हंव किहिस। अच्छा। पाँव के धुर्रा किहिस, दाई पार्वती के आँखी डबडबा गे, रोए लग गे। हाँ। अउ रोवत रोवत शंकर भगवान के पाँव में गिर गे। अउ दाई पार्वती रोवत रोवत शंकर भगवान के पाँव में गिरे गिरे काय किहिस? अरे सोना नहीं मांगों मैं हा, नहीं मांगों भोला। सोना नहीं मांगों मैं हा, चांदी नहीं मांगों भोला। पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू भोला। पाँव के धुर्रा ला तोर मयारू भोला। पाँव के धुर्रा ला तोर। सोना नहीं मांगों मैं हा, चांदी नहीं मांगों भोला। सोना नहीं मांगों मैं हा, चांदी नहीं मांगों भोला। पाँव के धुर्रा ला तोर मांगों मयारू भोला। पाँव के धुर्रा ला तोर मयारू भोला। पाँव के धुर्रा ला तोर। भगवान की जय। शंकर भगवान के पाँव में गिरे गिरे रोवत रोवत किहिस दाई पार्वती, स्वामी, हाँ। आज ले मैं सोना चांदी लेवंव, न मैं सोना चांदी पहिरंव। अइसे? उही दिन ले दाई पार्वती हा अपन सेंदूर में ना अपन पति के चरण कमल के धुर्रा लगाय। अइसे? एकर लगाय ले ना दाई ददा हो, जे नारी हा अपन पति के चरण कमल के धुर्रा ला, पाँव के धुर्रा सेंदूर में लगाथे ना, ओकर हाथ के चूरी हा, अउ मांग के सेंदूर हा, कभू नी मिटाय, नी मिटाय। नी मिटाय। ए दे गा, ओकरे सेती दाई पार्वती ओकर पाँव के धुर्रा ल सेंदूर में लगाय। हाँ। वो ह पहिली चलत रहिस, अब नी हे। अब लॉकडाउन होगे का? पहिली लगाय, अब तो अब नी हे, ओतेक जादा नी लगाय। हाँ, हमर गाँव के बात हे भाई, हमर गाँव के बात हे, हम केरा बोरी के मन ल नी कहत हन, हम आँखी म देखेन, हमर गाँव के बात हे। हव, हमर डोकरी दाई जियत रहिस ना, हाँ, लखन लाल, आप, हाँ, आदो हे, आदो। हाँ, आओ, आओ, हाँ, दो। हाँ, हमर रउत ही खात रहेन। लखन लाल आदो पेंड्री से आपके ओर से सादर नवासी काम 100 रुपया। का? काबर बिचारा के नाक ला छोटे करबे, सोझे 11 रुपया दे हे कहिके। हमर डोकरी दाई जियत रहिस काकी, त हम नानचुन रहेन, हम तीसरी पढ़त रहेन। हाँ, हमर डोकरी दाई नहा के आय ना, हमर डोकरी दाई नहा के आय त दर्पण ला ऐसे राखे, दर्पण ला ऐसे सीधा, ऐसे। दर्पण ला इस प्रकार से सीधा राखे। यह दइसे कोरे बीच ला, हमर डोकरी दाई ह बीच ला, यह दइसे कोरे। अउ लदलद ले ना, लदलद ले लगाय, यह दिहा कात ले। त मैं कहते, "कइसे करथस रोज वा?" स्कूल में रोज मैं गारी खाथंव गुरुजी कर ले, तोर ये लदलद ले लगाय सेती ले। हमर डोकरी दाई करा एक ठन ब्लाउज सेलाउज नहीं। भगवान कसम, एक ठन ब्लाउज नहीं, एक ठन साया नहीं। पहिली कहाँ ब्लाउज मेलाउज रे भइया, साया माया कुछ नहीं। घाट घाट ले एक ठन लुगरा पे हे इलियास के। हाँ, पहिली दाई मन ला पूछ ले नहीं ते। हाँ, पहिली लगाय काकी, पहिली के साबुन माबुन कहाँ रहिस हे, पहिली त माटी राख रहिस हे। गरम पानी फात फात ले ओइर दे। अभी तो होइस हे आनी बानी के साबुन हे वो, आनी बानी के डव शैम्पू, सनसिल्क शैम्पू, अभी साबुन निकले हे 1 2 3 ग्लोरी, अभी फर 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 चुंदी उड़त रही। पहिली बीच में लगाय काकी, पहिली बीच में लगाय। आजकल ना, आजकल वहाँ कोंटा म लगाथे अइसे, एकदम किनारे म लगाथे, एकदम हल्का से पतला से लगाथे, दिखे मत कहिके। ये हमारा सर्टिफिकेट है, ये हमारा लाइसेंस है कि हम शादीशुदा हैं। अइसे कि कोंटा म लगाथे, यहाँ दे करा कोई, यहाँ दे दहा, यहाँ बूड़ती दहा। कम से कम लगात तो हे, लगात हे कम से कम। हमर गाँव के बात हे भाई, हमर गाँव के बात हे। हम केरा बोरी के मन ला नइ कहत हन दई हो, अतेक अतेक पइसा म आए हन, मार खाए बर नइ आए हन। हव। कतको झन ल हम देखे हन दाई, एमे लगाए छोड़ दे हे। कतको झन तो वहाँ ओंठ में लगाथे, फात फात ले लगाथे अइसे। फेर एकर लगाए ले ओकर घर वाला के उमर कतका बाढ़त होही। भाई, एमे लगाए ले बाढ़थे ओकर घर वाला के उमर, अइसे माथा में लगाए, फेर ओंठ में लगाए। हमर गाँव के बात हे, हमर गाँव के बात हे, हमर गाँव के बात हे, हम केरा बोरी के मन ला नइ कहत हन दाई, मार खाए बर नइ आए। कतको झन ल हम देखे हन, तोर ब्यूटी पार्लर के तारा कुछ कुदर के फेंक देतेंव मैं, भगवान कसम। कतको झन मन तो वहाँ बाटा बाटा ल सोझियाथे। अइसे वहाँ ब्यूटी पार्लर में जाके बाटा बाटा ल सोझियाथे अइसे। फेर एकर सोझियाए ले ओकर घर वाला के उमर कतका बाढ़त होही। दाई, मैं काकरो अवहेलना नइ करत हों दाई, न कोनो ल कहत नइ हों। हम अपन भारतीय संस्कृति ला भुलात, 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 भुलात जात हन ददा। मानस के माध्यम से संकेत करना चाहत हों मैं, हाँ, कि तोर बर 14 हाथ के लुगरा काबर बना हे बेटी, काबर बना हे? तोर इज्जत ह लंबा हे, एकर ही तोर बर 14 हाथ के लुगरा बना हे। हव, हम सबला जानना हे, हम सबला समझना हे। कठिन हे तऊ बिगड़ गे कका, आजकल के जी संतनु कका, माँ कसम, हमर गाँव के लइका मन ल देखे देखेन भाई, कहाँ ले, कहाँ ले रोगहा कठिन अइस गा, अल्लर कठिन गा गौ की, वाह रे ठाकुर, तो छुरा कैंची ल हेर के फेंक देतेंव मैं भगवान कसम। ये दे देख ना, वो पेट बजात तेला, ये दे पेट बजात हे, अपने पेट ला नइ जाने ते। यहाँ दइसे रथे दे करा भोजली सही एक कनी। अइसे भोजली सही एक कन रथे, तहां निदान हार्वेस्टर चले रथे अइसे। पूरा हार्वेस्टर चले रथे। हव। अउ पहिने ओढ़े के सिस्टम तो अउ जादा बेकार हो गे। हव। परन दिन नाचा ल आए तन मोर बड़े बेटा कथे, "दादा, पइसा दे ना।" "कतेक लागही बेटा?" "2000 दे कि, 2000 दे।" त के ठन आही रे? एक ठन आही, एक ठन। चार दिन ले आर्डर दे रहेंव त लटपट आहे दुकान में। त कतका परिस रे? 1970 रुपया के एक ठन लेह काकी। मैं कथंव, "अतके चउर लेते बेटा, 6 महीना खाते रे, गरीब आदमी अन। ते 1970 रुपया के एक ठन ले हस।" "कतेक सुंदर ले हस बेटा, ले त रे, पहिर एक कनी देखहूं, आँखी के सुख देख लूं, तहान काली हमन तो फेर केरा बोरी जाबो, पहिर बेटा एक कनी," केहेंव। पहिरिस काकी, आधा उघरत। मैं कथंव, "ये करा तोर बड़े बाबा बइठे हे, ये करा बड़े दाई बइठे हे, वो तो काका मन, कुछ तो सिस्टम से रह रे, इज्जत ला समझो।" मैं काकरो अवहेलना नइ करत हंव काका, मोर घर के बात ला बतात हंव भइया। अरे हमला जान, अरे इही रामायण सिखोथे जी। हव। जीना कइसना हे त रामायण खोल के देख ले, मरना कइसना हे त भागवत खोल के देख ले। दूनों बात के फरक हे कका। छोटे भाई बड़े भाई ल मानथे कइसना, भरत जी महाराज करा सीख ले। बाप बेटा म संबंध कइसना होथे, दशरथ जी महाराज करा सीख ले। भौजी देवर ला मानथे कइसना, 14 बछर ले लक्ष्मण जी महाराज जंगल में रहिस हे, दाई सीता करा सीख ले। अरे बड़े भाई छोटे भाई ल मानथे कइसना, तभे मर्यादा पुरुषोत्तम किन जी भगवान राम करा सीख ले। ये रामायण है भैया, ये सीखने का है। हाँ। ये प्रैक्टिकल करे के ग्रंथ हे कका, सुनेच के नहीं होय, ये कान ले सुन के ये कान ले बोहाय के नहीं होय, अपन घर भीतरी करे के। हाँ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। लंकनी कथे, बेटा, ते लंका म काबर आय हस? हाँ। हनुमान कथे, दाई, मैं सीता मैया ल खोजे बर आय हों। अइसे। देखे होबे त बता दाई। लंकनी कथे, बेटा, तोरे सहीन भगवान के भक्त हे हमर लंका में। हाँ। ये लंका में मोरे सहीन भगवान के भक्त हे। हाँ। का नाम हे दाई? ओकर नाम हे विभीषण। बोलो विभीषण महाराज की जय। तो ओकर सन भेंट कर ले बेटा, तहाँ ले सीता कहाँ हे तेला बता दिही। अइसे। ले मैं अब जावत हों दाई, ते भगवान हा ई करा तोर तीर में आही। हाँ। ते भगवान ला याद करत रह। तब किहिस, बेटा, भगवान कभू दिन में हमर लंका में आ जाही ना, त मैं सबले पहिली भगवान के चरण ला धोके पीहूं किहिस। अरे तोरे चरण धोके पी लेतेंव। हाँ। अरे तोरे चरण धोके पी लेतेंव, अउ तहूं दरस मोला दे दे। तोरे बर ये रामा मया लागे ना, तोरे बर ये हरि मया लागे ना, तोरे बर ये रामा मया लागे ना, तोरे बर ये हरि मया लागे ना। तोरे चरण धोके पी लेतेंव, तोरे चरण धोके पी लेतेंव, तहूं दरस मोला दे। तोरे बर